बढ़िया बा। भरत भैया ए घड़ी जौन आम तौर पे इंटरव्यू लिहल जाता, हम केहू भी इंटरव्यू लेवे वाला बैठता, साक्षात्कार लेवे वाला तो सबसे पहला प्रश्न करता कि भोजपुरी के दशा बड़ी खराब चलता, भोजपुरी में बड़ी खराब गीत आवताटे और भोजपुरी के वो अश्लील होखे के प्रतीक बनावत जाता लोग। जहाँ तक हमरा जानता कि ज़्यादातर एकरा में अपने लोगन के भूमिका बा। देखा गोपाल जी, हम तो देखा था नहीं, आज से करीब 89 से हम देखा था होता नहीं, 89 से हम देखा था होता नहीं, ये वो घड़ी भी अश्लीलता रहे, कम लोग रहे, एक आध गो रहे गावे वाला लोग, अश्लील गीत गावे वाला रहे, नाम ना धरब। बाकी जो वो अश्लील गावत रहे वो 1-2 बरिस, तीसरा बरिस होत ओकर पतन हो गई, समाज से अथी हो गई। ना वो ठीक बा भैया, पतन हो गई ला, पतन होते रही, वैसन मुद्दे बा, लेकिन आखिर एकर कारण का बा कि इतना प्रभावशाली हो चल जाता? कारण यह बा, एक कारण ना, 2 कारण बा। पहला कारण तो बा जे हम ही अश्लील गीत गाई, आजकल के नए नए गुनियारन के ये केहू सिखा दिल बा, चाहे उनके मन में बैठल बा, जिहन में बैठल बा, सोचू है बाबा हो गल बा, जब अश्लील गीत गाइब तो हम स्टार कहे लगो, रातों रात हिट हो जाए। स्टार कहे की चिंता, हाँ, चिंता सतावता, रातों रात हिट हो जाए। हाँ, दूसरा कारण कि हम अश्लील गीत गाइब तो हम 2 पैसा कमाइब। हाँ, ये एगो महत्वपूर्ण मुद्दा बा। दीपक भी हम एगो बात बताएं, बीच में टुकड़ा का क्षमा चाहब। हमरा याद बा, हम भरत भैया संगे लगभग 10 साल तो भैया दिन चर्चा करें आपके चैनल पे, ये 10 साल हमनी के दिन रात संगे लगभग रहल बनी, उतना मर्द में है संग ना रहत हुई, कहे मतलब ज़्यादातर हम समय बितौले बनी सीखे खातिर। वो दौरान हम देखले बनी जब 97 में हम पहला कैसेट कैली भरत भैया के प्रयास से टी सीरीज में, उससे पहले 97 ही के लगभग में एगो अश्लील गायक जना कनी है कि नाम ना रखब, वो एक तरह से प्रतीक रहे अश्लीलता के और सबसे बूढ़ गवैया रहे। और भरत भी आपके याद हुई, हम देखले बनी कि ओकर बड़ी तूती बोले कंपनी से लेके, और कंपनी के लगे तो यह ना बाटे कि जे ढेर भी कहता मार्केट में जौन बा चलता स्टार। हम तो भरत शर्मा से बूढ़ के देखली ना, लेकिन 14 साल लगातार भरत शर्मा सुपर डुपर स्टार कहली चाहे जौन आज भी बाड़े, लेकिन अगर मार्केट के हिसाब से, व्यू के हिसाब से देखल जाओ, अगर रिव्यू ना रहे तो कैसे बोरा के बोरा बिके। तो का कारण वो घड़ी इतना सुपर डुपर स्टार हिट रहे। वो दौर में भरत शर्मा के बाद हमहू अली, मदन राय ले, विष्णु ओझा अले, मनोज तिवारी जी रहनी हमने से तनी पहले, ये सब हिट रहे, केहू फलाफ ना रहे। तो ओकरा पर प्रभावी रहे, भले कंपनी रुपया भैया ढेर देत हुई उनका के, कंपनी मान सम्मान उनका के ढेर देत हुई, लेकिन हम कहीं समाज में तो उनके मान सम्मान नहीं मिलत देखले ना कभी ना। तो का ई नेखे जनात आकि अश्लीलता जो कहल जाता वो एगो अच्छा गायक समाज के नहीं मिलत, या वैसन भरत शर्मा लेखा दमदार गवैया आज के तारीख में नहीं खे जो उनकी उतना भारी अश्लील हमारा नहीं कि वो बरियार कोनो अश्लील गायक हो ना, उतना सुरीला अश्लीलता में। लेकिन वो दौर में भरत शर्मा 14 साल तक कि मतलब भरत भैया के सामने ही वो फलापो हो गई, खत्म हो गई, बरसीन काटे चल गए, आजो जिंदा बा। लेकिन का कारण बा कि एगो भरत शर्मा टाइप के जवान जब ना आई आ वैसन गायकी के अपन पहल ना करी और दमदारी ना दिखाई, हमरा तो जनाता कि दमदारी जब रही गायकी में भैया तो केहू कहबे ना करी के अश्लीलता प्रभावी। एगो और हमने को भैया समझ में आता है, जैसे कि जो अभी वाक़या आयल है, जो हम समझ नहीं गया, ये एगो फैक्ट या एगो तथ्य समझ ले जाओ कि भोजपुरिया समाज अश्लीलता के बढ़ावा देवे वाला नहीं खे। जो भोजपुरिया का मार्केट बनावल गई बा, तो मार्केट अश्लीलता के जरूर प्रमोट करता कि इहे गावल जाता, इहे भोजपुरी है, लेकिन भोजपुरी लोक समाज वो अश्लीलता के स्वीकार नहीं करे वाला।
ना लोग समाज स्वीकार करे वाला नहीं है। यही से हमका हमरा बुझा जौन कुछ देर एगो फेज चलल अश्लीलता के केहू आई गाय जाई, लेकिन वो अश्लीलता के केहू एगो कबो ब्रांड हो सकेला, केहू एगो कबो ब्रांड हो सकेला, लेकिन भोजपुरी जौन समाज बा, जौन लोक समाज बा, ओकरा में ई कबो स्वीकार नहीं है, ऐसे वो फ्लापो होत जाए। आज भी नहीं है। ई प्रवास से बहुत गोले बन जाए। हमनी का विवाह बा चाहे कुछ बा जौन गाली उली बड़ा गावल जाला, ओकर जौन मंगलाचार बा, ओकर जौन एगो मंगलाचार के वो फरमाइश करके सुनल जाला। हाँ जी, जौन मेहरारू गावेली सो मंगलाचार गारी गावेली सो, गीत गावेली सो, ओकर आदमी पैसा दे के सुनेला। हाँ उ और भोजन टाठ आदमी करेला, क्योंकि ओकरा में अश्लीलता नहीं है, उहे हमनी का लोकाचार के एगो मजाक होला नो, एगो मजाक टाइप के। काहे कि दू गो एथी के संबंध जब जुड़ेला तो जौन प्रेम के प्रगाढ़ ओमे भोजपुरी लोक संस्कृति का रस बा एगो, रस बा। तो ओकरा में कम से कम बाजार का हस्तक्षेप नहीं है कि ना हइये गावा हइये बेचल जाई, तो ई एगो हस्तक्षेप नहीं है ओकरा में, ये हमनी के समझल जा सकता है। तो वो तो आंगना के चीज बाटे, या होली में भी अब सब दर्शन कहीं जे तुलसीदास जी जे कहले बड़े जी बने सब उपमा कवि रहे जुठारी, तो शब्द आजकल के अश्लील हुए बा जे ऐसन कोनो शब्द नहीं खे हमनी के कि उ गा निखस से दिले आ निखस से गावत और वो शब्द पर ध्यान कबो ना जाई, उस शब्द उगा देता रह उस शब्द टाइटल बा यूट्यूब खाली रहो यूट्यूब खोली आ यूट्यूब खोल के और वो खाली ओकर टाइटल पढ़ ले जाई देखी ना हम पढ़े में लाज लगे महाराज। हम चिंता ए पर व्यक्त करत रहनी है कि हम काहे ना यूट्यूब खोली तो सर्च करी, हम करीला कि भरत शर्मा कौन कौन बढ़िया गीत गौल बा, निर्गुण कैसन गौले बाड़े, मोहम्मद खलील के कोनो रिकॉर्ड बाटे कि ना है, कुछ ए तरह के जे पुरान गवैया बा, हम पांडे नगीना के भी सर्च बा भरत शर्मा उनका के जेकरा उहे जेकरा तो जौन अच्छा लगे उन खोज जी, जेकरा डलडा खाए के आदत बा पहले से डलडा खाई ना भैया। तो हम बात कहते तौन समझतन कि सा हम अपन व्यथा जौन बताओ तनी, हम रास्ता में भैया बताओ तनी हो कि भोजपुरी में ये तरह के गीत होला जैसे हम ना जानत रहनी है। हमके बताओल केहू कि सर्च करो तो आ जाई, तो हम तो ना सर्च करते नहीं तो ना जानते रहते, भोजपुरी में खाली अच्छा होला। तो जौन आज मार्केट में कुछ संस्था के अध्यक्ष बन के बना के यहाँ से लेके दिल्ली से लेके गुजरात से लेके हर जगह हम देखत तनी, और जौन एगो ये मार्ग बनावल जाता है कि अश्लीलता के खिलाफ हम लड़ाई लड़तनी, 8वीं अनुसूची में दर्ज करावे के लड़ाई लड़तनी। तो हमारा जौन जनाता कि भोजपुरी की अश्लीलता के प्रचार में एहू लोग के ज़्यादा हाथ बा, जौन हमारा जनाता कि दीपक भैया के पता ना रहा कि भोजपुरी में इतना गंदा गीत होला। दीपक भैया खाली जानते हैं कि भरत शर्मा ही बड़े गायक हैं भोजपुरी के, उनसे बड़ा गायक नहीं। अच्छा, तो ये भी गायक है क्या? जब हम बताएंगे तो दीपक जी जान गए। एगो दूसर लहर आ गई जौन बतावा था कि ये भोजपुरी है। प्रचारित करे के काम रोकल जब हम ही कहते नहीं, हम प्रचार ज्यादा करी कि भोजपुरी में अच्छा का हो सकेला का बा। अच्छा, 8वीं अनुसूची का भी जिक्र हमने करने जा, एकरा से का हमनी के जौन ई अभी एगो लहर आइल बा जौन स्थापित करते कि हइये भोजपुरी है, आ जौन हमनी के अच्छा भोजपुरी जानत जा, सीखत जा, सुनत जा, उ भोजपुरी ना है, जौन अश्लीलता पर परोसते उहे भोजपुरी है। तो का 8वां अनुसूची में अगर शामिल हो जाती है तो एकरा से कुछ फर्क पड़ सकेला का भैया, या कम से कम ई होई कि असली भोजपुरी जौन बा ओके पढ़ावे जाए लगी, भोजपुरी के पढ़ावे जाए लगी तो वह ज्यादा समझ सकेला, विद्वान बने कि ओकर शिक्षा स्कूलन में दिहल जाए।